प्रोग्राम टाइम लाइन सां गॾु आऊं आहियां असद मुमताज़ रेड। मुसलसल सियासी कारकुननि क़ौमी कारकुन ते दहशतगर्दी जा केस दाख़िल कया पिया वञनि। जेकॾहिं असां दहशतगर्द आहियूं त पोइ हाणे हुकूमत खे साबित करणो पवंदो। SUP अॻवान सैयद ज़ैन शाह दहशतगर्दी केस में ज़मानत करण बदिरां अॼु दहशतगर्दी तौर अदालत में पेश थी पंहिंजे पाण खे वॉलंटियरली तौर ते गिरफ़्तारी पेश कई ऐं तंहिंखां पोइ सैयद ज़ैन शाह खे पहिरियां लांडी जेल में आंदो वियो त लांडी जेल जे जेल सुप्रीडेंट इहो चई इनकार कयो त अव्हां ख़तरनाक कैदी आहियो ऐं हाणे SUP अॻवान सैयद ज़ैन शाह खे कराची जी सेंट्रल जेल में क़ैद कयो वियो आहे। अॼु प्रोग्राम इन ते ई ॻाल्हाईंदासीं त इहा जेका हिकमत अमली आहे ख़ासि करे सैयद ज़ैन शाह जी, या उनजी ज़ाती हिकमत अमली आहे या सिंध एक्शन कमेटी हाणे इहो फ़ैसिलो कयो आहे त उहा जेल भरियो तहरीक जो हलाईंदी। अॼु प्रोग्राम इन ते ई ॻाल्हाइबो। हिन वक़्तु असांखे प्रोग्राम में जॉइन कयो आहे SUP जो सरबराह ऐं सिंध एक्शन कमेटी जे सरबराह जनाब सैयद जलाल महमूद शाह साहब। सैयद जलाल महमूद शाह साहब, प्रोग्राम में ख़ुशि आमदीद। शाह साहब, इहो ॿुधाइजो त अॼु जेको सैयद ज़ैन शाह जो अमल आहे उहो छा उनजो ज़ाती अमल सम्झिजे या उन पंहिंजे वॉलंटियर बेस ते ज़ाती तौर ते उहो पेश थियो आहे या सिंध एक्शन कमेटी जी हिकमत अमली आहे SUP जी हिदायत ते उन इहो फ़ैसिलो कयो आहे? इहा सिंध यूनाइटेड पार्टीअ जो फ़ैसिलो आहे, उन तहत उन गिरफ़्तारी। अच्छा, पोइ शाह साहब, छा हाणे इहो ॾिसिजे त सिंध यूनाइटेड पार्टी छाकाणि त सियासी कारकुननि ते मुसलसल केस दाख़िल थियनि था पिया त हाणे छा जेल भरियो तहरीक वारो ऑप्शन बि आहे ऐं जेल भरियो तहरीक बि हलाई वेंदी? इहे ऑप्शन असां वटि खुलियल आहिनि, पर अॻियां हली इहे ईंदा। अञा ताईं कबलिज़ वक़्तु आहे। सुभाणे खां वठी असांजी मास मोबिलाइज़ेशन शुरू थींदी। ठटे ज़िलो, सिजावल ज़िलो, उन खां पोइ वरी बदीन, उन खां पोइ हैदराबाद वग़ैरह। इहा त असांजी हाणे हींअर जहिड़ो कुझु महीना असांजी मास मोबिलाइज़ेशन जी मूवमेंट हलंदी। इहा इन में सुभाणे सिंध एक्शन कमेटी सॼी गॾु हूंदी ऐं सभिनी जा लीडर सां गॾु हूंदा। जी, अच्छा शाह साहब, इहो ॿुधाइजो त अॼु बिलावल भुट्टो ज़रदारी नोटिस वरितो आहे त जेकी बेगुनाह सियासी कारकुन गिरफ़्तार आहिनि उन्हनि खे फौरी तौर ते आज़ादु कयो वञे। भला इन नोटिस खे अव्हां कीअं पिया ॾिसो? असां इन खे बि ग़ैर संजीदा था वठूं त इहा इहे ॻाल्हियूं करणु ऐं इशारा करणु, इहे ॻाल्हियूं मां लॻनि अमली तौर ते सीरियस इहा ॻाल्हि आहे ई कान। उन करे सीरियस ॻाल्हि बिलावल जी ॻाल्हि सम्झी असीं सीरियस वठूं, हीअं सीरियस नथा वठूं। ज़रदारी न चए त हुनखे सीरियस वठी सघूं था, हिन खे हिन सीरियस आहे ई कोन। अच्छा, शाह साहब, इहो ॿुधाइजो त हिकु त अॼु सिंध हुकूमत जे तर्जुमान इहो चयो आहे त छाकाणि त हाणे क़ौम परस्तनि वटि सियासी पिच ते खेॾण लाइ कुझु कोन्हे बचो, इन तरह जो उहे त पोइ उहे इन तरह जे एक्टिविज़म ते अची विया आहिनि। ऐं ॿियो, हिन वक़्तु ताईं जेको सिंध हुकूमत जो जेको बि रवैयो रहियो आहे धरणे खां पोइ या धरणे खां पहिरियां, उनखे अव्हां कीअं था ॾिसो? सिंध हुकूमत बैरिया जी मददगार आहे जी। हींअर जहिड़ो ज़रदारी जूं ॿ आहिनि, हिकिड़ी बैरिया ऐं हिकिड़ी सिंध हुकूमत जी, ऐं उनखे हिक ॿिए जे लाइ इस्तेमालु थी करे। असीं हिन जी मज़म्मत कयूं था त बैरिया या सिंध हुकूमत साॻियो गोरोल पियूं कनि, ज़मीन जी वलार पियूं कनि। जॾहिं सुप्रीम कोर्ट डिक्लेयर कयो त एतिरी हद, त उन हद खां वधीक कीअं पिया ॾियनि 40-45 हज़ार निकिरनि। असां सम्झूं था इहा सिंध हुकूमत जी ॼाणी वाणी अखियुनि पूर आहे ऐं अखियुनि पूर सां गॾोगॾु बेरहमाना ग़रीब माण्हुनि जे मथां ज़ुल्म आहे, जो जिन जे घरनि ते ॻोठनि ते चढ़ाई करे ऐं उनखे हदबंदियूं ख़तमु थियूं कयूं वञनि। उन ॻाल्हि खे ख़्यालु रहंदो। अच्छा शाह साहब, बैरिया टाउन जे हवाले सां छा सिंध एक्शन कमेटी ऐं SUP उनखे मुकमल रद्द थी करे या अव्हां चओ था पिया जेका 16,000 एकड़ उनखे लीज़ ते ॾियण लाइ उन खां पोइ जेका ॿी वालार आहे उनजे ख़िलाफ़ आहे? असां यार चऊं त जेका सुप्रीम कोर्ट उन्हनि खे वालार जी ॾिनी आहे उन हद ताईं उनजी डिमार्केशन करे ऐं ईअं न गूगल सां इहे जेके तपीदार जेके सटे कंदा आहिनि उहा बेकार आहे। गूगल सां 4 पॉइंटूं हद हणी पोइ ॿुधाइनि त ज़मीन केतिरी आहे, उहा करे ऐं जेका बि आहे त पोइ उनखे असीं दुरुस्त। ठीकु। अच्छा शाह साहब, हिकिड़ो मसइलो इहो बि आहे त जेके बैरिया टाउन जा 459 अरब रुपया हुया, हाणे वफ़ाक़ी हुकूमत जी बि हुन में नज़रूं आहिनि। कराची में हिन बजट में जेको कराची में 739 अरब थियणा आहिनि, उन में 125 अरब रुपया उन्हनि जा रखिया आहिनि। अव्हां वफ़ाक़ी हुकूमत जे भला इन फ़ैसिले खे कीअं था ॾिसो ऐं अव्हां छा था सम्झो की इहे 459 अरब आहिनि जेके सुप्रीम कोर्ट जो फ़ैसिलो आहे, इहे किथे ख़र्च थियणु घुरिजनि? सिंध एक्शन कमेटी इन हवाले सां छा थी सम्झे? सिंध जी ज़मीन वई आहे त सिंध खे मिलणु घुरिजनि, ॿिए कंहिंखे न मिलणु घुरिजनि। जी जी
जी अच्छा शाह साहब इहो ॿुधाइजो त पोइ जेको वफ़ाक़ी हुकूमत बार बार इन हवाले सां चए पई त वफ़ाक़ी हुकूमत खे अव्हां कोई नोटिस मोकिलियो आहे, उन सां को इन तरह जी का ॻाल्हि ॿोल्हि थी आहे गवर्नर सां का इन हवाले सां? असां सिंध गवर्नमेंट खे नोटिस न ख़त वग़ैरह या उनखे मुतवजा करणु त इहे पैसा अव्हां जा कोन आहिनि, इहे सिंध जा पैसा आहिनि। असां ऐलान तक़रीरुनि में सभिनी हंधि चई चुका आहियूं त भाई सिंध जो पैसो आहे, सिंध जे पैसनि जो गबन थियो, जेके 450 अरब जेके मिलनि था इहे सिंध ते ख़र्च थियणु घुरिजनि। अच्छा साहब धरणे खां पोइ हिन वक़्त ताईं अव्हां सां गवर्नर सिंध को राब्तो कयो आहे? नासिर शाह सां अव्हां जी का ॻाल्हि ॿोल्हि थी आहे, उन्हनि को राब्ते करण जी कोशिशि कई? न नासिर शाह सां थी आहे, न गवर्नर सिंध राब्तो कयो आहे। हिकिड़ो बार बार सिंध हुकूमत इहो तासुर पई ॾिए त इहे के सियासी कारकुन सियासी कारकुन न बल्कि जेके अंदरि विया जिन्हनि भञड्रा कई उनजो तालुक़ु उन्हनि पार्टियुनि सां आहे, अव्हां उन्हनि खे मुकमल रद्द पिया करियो त इहे जेके जिन्हनि भञड्रा कई उन्हनि जो अव्हां सां कंहिं क़िस्म जो को तालुक़ु न हुयो? असां सां भञड्रा वारनि जो असां सां कंहिं क़िस्म तालुक़ु कोन्हे। असीं चऊं था उन्हनि खे गिरफ़्तार करियो ऐं उनजे कैमरा में उन्हनि जा फोटो अची चुका आहिनि, सभु उन्हनि खे बिल्कुलु उन्हनि जे मथां कड़ी कार्रवाई कई वञे, पर इन जे बजाए अंदरि कार्रवाई करणु ॾिनी वई। 50 माण्हू हुआ ऐं 100 माण्हू ॿिया तमाशबीन हुआ, उहे कुल 150 माण्हू हुआ, उन्हनि खे करण ॾिनो वियो, पुलिस रोकियो कोन ऐं पोइ वरी पुलिस वरी असांजे जलसे ते शइ ठोके ऐं गोली ठोकी। जी अच्छा साहब इहो ॿुधाइजो त इंडिजीनियस मूवमेंट वारनि ऐलान कयो आहे त उहो 27 तारीख़ ते ज़िलई सतह ते जेके हेडक्वार्टर्स आहिनि उन्हनि में एहतिजाज कंदा। एक्शन कमेटी उन फ़ैसिले जी आजियां करे थी पई ऐं साॻे वक़्त ते एहतिजाज कंदी उन्हनि सां गॾिजी? असां सां त सलाह कान कई विया जो असांजो फ़ैसिले में शामिल, जे असीं फ़ैसिले में शमूलियत में हूंदासूं त पोइ असीं कंदासूं, न त बाक़ी जेको भले हू कनि। शाह साहब काल लाहौर में एहतिजाज थियो आहे, सिंध सां यकजहती ऐं बहरिया टाउन जे ख़िलाफ़ एहतिजाज थियो आहे, इन अमल खे अव्हां कीअं पिया ॾिसो? असां इहा तमामु ख़ुशाईंदा ॻाल्हि आहे त पंजाब जा माण्हू बि हाणे सम्झी विया आहिनि त हीअ जेका आहे सा कब्ज़ा खोरी मामले खे ख़तमु करणु घुरिजे ऐं अॼु इस्लामाबाद में अॼु या सुभाणे इस्लामाबाद में बि थी रहियो आहे, इहा ॻाल्हि सुठी ॻाल्हि आहे, सॼे पाकिस्तान मां असांखे मोट मिले पई। हलो शाह साहब ॿुधायो त गवर्नर तव्हां सां राब्तो न कयो, भला PTI जे कंहिं रहनुमा या GDA जे हिन वक़्त ताईं कंहिं रहनुमा अव्हां सां को राब्तो कयो आहे? कंहिं बि कोन कयो आहे, न PTI कयो आहे, न GDA बि कयो। अव्हां राब्ते करण जी कोशिशि कई? न छो करियूं, असांखे ज़रूरत पवंदी त कंदासीं। त हीअ जेका तहरीक आहे इनखे अञा वधीक मुयसर बणाइजे ॿियनि सियासी पार्टियुनि हली, असीं सॼी जेके पार्टियूं आहियूं इहे गॾियल सलाह सां इनखे मुयसर बनाईंदासूं, इन करे असां तकड़ कोन कंदासूं, आहिस्ते आहिस्ते इनखे वधाईंदासूं ऐं इनखे मुयसर बनाइण जे लाइ ॿियनि दुरनि सां राब्तो कंदासीं। वॾी महिरबानी बहरिया टाउन जी वालार ऐं सिंध सां यकजहती जे लाइ गुज़िरियल ॾींहुं लाहौर में ऐं इस्लामाबाद में मुज़ाहिरो कयो वेंदो। लाहौर ऐं इस्लामाबाद जा माण्हू सम्झनि था पिया त सिंध जी जेका ज़मीन आहे उन ते फ़क़ति सिंधी माण्हुनि जो हक़ आहे, बहरिया टाउन जी वालार कंहिं बि सूरत में क़ाबिल क़बूल न आहे ऐं बहरिया टाउन जी वालार जे ख़िलाफ़ु थींदड़ धरणे ते जेके सियासी कारकुननि ते केस दाख़िल थिया विया आहिनि इहा सिधी सही ॾाढाई आहे ऐं इन जी मज़ामत कजे थी पई। गुज़िरियल ॾींहुं लाहौर में जेको एहतिजाज थियो, जेको धरणो थियो, अॼु के प्रोग्राम में इन ते ॻाल्हाईंदासीं त लाहौर जा दानिश्वर ख़ासि करे पंजाब जा दानिश्वर इन खे कीअं था ॾिसनि ऐं हुन वक़्तु असांखे जॉइन कयो आहे लाहौर जे दानिश्वर लेफ्ट जे सियासी कारकुन जनाब फारूक तारिक साहब। फारूक तारिक साहब प्रोग्राम में खुश आमदीद। जी शुक्रिया। फारूक साहब कैसे देख रहे हैं सबसे पहले तो ये जो बहरिया टाउन का मामला है, लाहौर में आप बैठे हुए हैं, लाहौर के रोशन ख्याल तरक्की पसंद लोग इसको कैसे देख रहे हैं? देखिए कल हमने लाहौर में बहरिया टाउन के पीपल्स पार्टी से तलकात की बिना पर जो जबर हुआ सिंध में जी, और जो तहरीक चलने की कोशिश की गई उसके खिलाफ एहतिजाजी मुजाहरा किया जी, और अच्छी खासी तादाद थी इस मुजाहरे में जी। और आज हमने लाहौर प्रेस क्लब में जी इस बारे में प्रेस कॉन्फ्रेंस से भी जो है वो बात की है जी। तो लाहौर के जो तरक्की पसंद हैं वो तो सारे मुत्तहिद हैं सिंध में इस जो जबर के खिलाफ आवाज को बुलंद करने के लिए जी, और यकजहती का इजहार करने के लिए जी। अच्छा फारूक साहब, एक बहरिया टाउन सिर्फ कराची में नहीं है, हमने देखा कि लाहौर में भी जब बहरिया टाउन बना था तो उसमें रेजिस्टेंस हुई थी, इतनी बड़ी पैमाने पे नहीं हुई थी लेकिन रेजिस्टेंस हुई थी कि लोगों की ज़मीनों पे कब्जे किए गए। इस्लामाबाद में तो हमने देखा, और इस्लामाबाद और लाहौर में तो हुकूमत ने खुद भी जो है वो डिमोलिश कराए। तो क्या बहरिया टाउन के खिलाफ कोई मुल्क गिर तहरीक के इम्कानात हैं?
دیکھیں آج ہمارے ساتھ 4 گروپس اکٹھے تھے جی، جس میں ہم خلق موومنٹ والے تھے، پروگریسو اسٹوڈنٹ کلیکٹیو تھے، سندھ یونائٹڈ پارٹی تھی، اور ریور راوی فرنٹ کے خلاف جو تحریک چلا رہی ہے جی، جو ان کے رہنما جو ہے وہ بھی آج ہمارے ساتھ وہاں پہ موجود تھے. ہم نے یہ آج فیصلہ کیا ہے اور اناؤنس کیا ہے کہ جہاں بھی حکومت زبردستی لوگوں سے زمین لے گی یا ملک ریاض جیسے لوگ کسانوں کی زمینوں پر قبضہ کرنے کے لیے جبر کے اقدامات کریں گے، ہم اس کی مزاحمت کریں گے. تو آج اس کی ابتدا ہوئی ہے قومی سطح پر ایسی لینڈ مافیا کے خلاف اور لینڈ گریبنگ کے خلاف، جس کا ہمیں سامنا پچھلے عرصے میں کرنا پڑتا رہا ہے. دیکھیں ملک ریاض کو جو ریزسٹنس سندھ سے ملی ہے نا، وہ اس سے پہلے نظر نہیں آئی. لاہور میں بھی ہوئی ہے، پنڈی میں کافی ریزسٹنس ہوئی ہے، لیکن کوئی کوآرڈینیٹڈ ایفرٹ نہیں تھی. یہاں تو پولیٹیکل پارٹی سامنے آ گئی جس کی وجہ سے لاکھوں لوگ جو ہے وہ بیریا ٹاؤن پہنچے اور انہوں نے کہا بہت ہو چکا ہے، اب ہم ایسا نہیں ہونے دیں. اچھا فاروق صاحب، ہم نے دیکھا کہ ماضی میں ہم نے دیکھا کہ ایک تو پونو میں اتحاد تھا جہاں پہ ملک کے تمام نیشنل جو پارٹیاں تھیں وہ تھیں. اب کیا کوئی اس طرح کا کوئی اتحاد آپ سمجھتے ہیں کہ اس طرح کے اتحاد کی ضرورت ہے جو ہمارے کم از کم جو ہمارے اس طرح کے معاملات ہیں جہاں پہ ہمارے طبقاتی معاملات ہو، ہمارے قومی سطح کے معاملات ہوں، یہ جو جبر اور ظلم ہے اس کے خلاف کوئی موومنٹ ہو، کوئی مزاحمت ہو، اس طرح کے اتحاد کی آپ ضرورت سمجھتے ہیں؟ اور آپ کیا لاہور سے آپ کو اس کا آغاز کریں گے کہ آپ سندھ کے نیشنلسٹ کے ساتھ، بلوچوں کے نیشنلسٹ کے ساتھ، پٹھانوں نیشنلسٹوں کے ساتھ، یا روشن خیال ترقی پسند جو لوگ ہیں ان سے کوئی مل کے کوئی اس طرح کا اتحاد بنایا جائے؟ دیکھیں یہ ہم بڑے مشکل وقت سے گزرے ہیں. ایک رائٹ ونگ گورنمنٹ ہے جو ملٹرائزیشن کی بیس پر ہم پر اپنا جبر قائم رکھنا چاہتی ہے. ریاست مکمل طور پر اس مسئلے پہ حکومت کا ساتھ دے رہی ہے، اور پہلے ہی یہاں فریڈم آف ایکسپریشن کا ایشو ہے، یہاں طبقاتی ایشوز ہیں، یہاں نیشنل ایکسپلوٹیشن ہے، اور تحریکیں تو چل رہی تھی. ابھی دیکھیں اسلام آباد میں بہت بڑا ایونٹ ہوا ہے جس میں HRCP بھی، ہیومن رائٹ کمیشن بھی تھا، جس میں پاکستان بار کونسل بھی تھی، سپریم کورٹ بار ایسوسی ایشن بھی تھی، PFUJ پاکستان فیڈرل یونین آف جرنلسٹ بھی تھی، اور ہمارے ساتھی بھی اس میں شریک تھے. اس کا آغاز ہم نے اس سے پہلے لاہور میں کیا تھا. تمام تحریکوں کو دعوت دی تھی سیفما کے ایڈیٹوریم میں، اور ایک اجلاس ہم نے کیا تھا. تو ہم سارے محسوس کر رہے ہیں کہ پاکستان کے مظلوم طبقات کو، ایک سال زیادہ قوموں کو، اور منورٹیز اور جو عورتوں اور نوجوانوں پہ جو ظلم و جبر ہو رہا ہے، اور صحافیوں پہ، ڈاکٹروں پہ، اور جو نجکاری کے ذریعے کارکنوں کے اوپر ایک بڑا جو ہے وہ معاشی جبر ڈالا جا رہا ہے، اس سب کے خلاف مظلوم طبقات کا ایک مؤثر براڈ بیس اتحاد بنانے کی ضرورت ہے. ہم نے آج اناؤنس کر دیا ہے کہ کم از کم کی حد تک ہم سارے مل کر جدوجہد کریں گے. لاہور میں بڑی ریزسٹنس ہوئی تھی، ماضی میں ہم نے اوکاڑا میں بڑی زبردست ریزسٹنس کی تھی. ہمیں کچھ تجربہ ہے مزاحمت کا، اور اس مزاحمتی رول کو ہم اور بڑھائیں گے تمام ساتھیوں کے ساتھ مل کر. اچھا فاروق صاحب، ہم دیکھ رہے ہیں کہ ایک طرف بے روزگاری بڑھتی جا رہی ہے، بڑے بڑے ٹیکس لگائے جا رہے ہیں، مہنگائی کی ہم اگر دیکھیں تو مہنگائی پوری اس خطے میں سب سے زیادہ یہاں پر ہے، نجکاری کی جا رہی ہے، زمینوں پہ قبضے کیے جا رہے ہیں. حکومت کہاں ہے؟ آپ کو کوئی حکومت نظر آ رہی ہے پاکستان میں؟ کوئی سول حکومت ہو، کوئی ویلفیئر کی حکومت ہو، یا آپ سمجھتے ہیں اس تمام تر معاملے میں حکومت بالکل شامل ہے، ملوث ہے اس تمام کارروائیوں میں؟ حکومت تو ہے، لیکن حکومت جابرانہ اقدامات میں جابروں کا ساتھ دے رہی ہے، اور یہی تو ایشو ہے کہ ایک ایسی حکومت نہیں ہے جو عام لوگوں کا ساتھ دے، جو مہنگائی کو ختم کرے، جو یہاں مزدوروں کی جو کم از کم تنخواہ آپ نے طے کی ہوئی ہے وہی کم از کم ان کو دلوا دے، جو ٹریڈ یونین رائٹس کو جو ہے وہ آگے بڑھائے، جو سٹیل مل کو دوبارہ اثر نو پبلک سیکٹر میں رکھتے ہوئے اس کو اثر نو زندہ کرے. اس قسم کی حکومت اس وقت ہمارے پاس موجود نہیں ہے. یہاں صحافی اٹھائے جا رہے ہیں، گھروں میں گھس کر لوگوں کو، صحافیوں کو مارا جا رہا ہے، اور اگر کوئی صحافی بات کرے تو اسے آف لائن کر دیا جاتا ہے. تو یہ تو ہمارے سامنے ہو رہا ہے. لاہور میں اس وقت 5 کسان رہنما ریور راوی فرنٹ کی تحریک میں مزاحمت کرتے ہوئے گرفتار ہیں. اس وقت وہ جیل میں ہیں لاہور کے اندر بھی. تو یہ نہیں ہے کہ صرف سندھ میں جبر ہے، یہ جبر پورے پاکستان میں ہے، اور اس جبر کے خلاف ہمیں
جو ہے وہ اکٹھے ہونے کی ضرورت ہے, اور ہم کوشش کر رہے ہیں کہ تمام مظلوم طبقات اکٹھے ہوں اور مل کر جدوجہد کریں. اچھا فاروق صاحب, ہم سے جو وعدے کیے گئے تھے جب خان صاحب اپوزیشن میں تھے, وہ وعدے اب ان کو کون یاد دلائے گا کہ آپ نے کہا تھا کہ میں IMF کے پاس نہیں جاؤں گا, آپ نے کہا تھا کہ اگر بجلی مہنگی ہوتی ہے تو آپ سمجھ لیں کہ حکمرانوں کے جیب میں جاتے ہیں, اور چور حکمران چور ہوتے ہیں جب بھی بجلی مہنگی ہوتی ہے, اور پھر جو اظہار کی آزادی کے انہوں نے وعدے کیے تھے. آخر کیا بات ہے کہ خان صاحب جیسے ہی اقتدار میں آئے ہیں وہ تمام کے تمام وعدے یا تو بھول چکے ہیں یا پھر ان سے مکر چکے ہیں؟ دیکھیں, خان صاحب تو اپنی جو ہے وہ بیس پر اقتدار میں نہیں آئے, انہیں تو اقتدار میں لایا گیا, اور جس طریقے سے لایا گیا وہ کافی انہوں نے شرائط رکھی ہوئی تھی کہ یہ ہوگا, اور اس کے مطابق ہی وہ چل رہے ہیں. خان صاحب کا مسئلہ یہ ہے کہ جو بھی وہ آج کل کسی قدم کو اٹھاتے ہیں, فوری طور پر ایک ایسی ویڈیو سامنے آ جاتی ہے جو اس قدم کی پہلے مخالفت کرتی رہی. خان صاحب اپوزیشن میں ٹھیک تھے, اب حکومت میں آ کر وہ بیساکھیوں کے سہارے چل رہے ہیں, وہ اپنے پاؤں پہ کھڑے نہیں ہیں, ان کے نیچے زمین ہی نہیں ہے, وہ لٹکے ہوئے ہمیں نظر آتے ہیں. یہ حکومت ایسی پالیسیوں پر عمل کر رہی ہے جو ڈے ٹو ڈے, جس کو کہتے ہیں ڈنگ ٹپاؤ حکومت. کبھی کہتے IMF بہت اچھا ہے, کبھی کہتے IMF برا ہے, کبھی کہتے بجلی مہنگی کرنی پڑے گی, پھر کہتے نہیں بجلی سستی ہو تو بہت اچھی ہے. تو ہمیں تو مسلسل ان کی پالیسیز میں تضاد نظر آتا ہے, اور اس کی وجہ یہ ہے کہ خان صاحب اپنے کسی پولیٹیکل پروگرام کی بیس پر پاور میں نہیں آئے. خان صاحب کچھ ان کی اپنی بیس تھی, اور کچھ اسٹیبلشمنٹ نے ان کو لانے کی تیاری کی تاکہ اپنی مرضی کے مطابق یہاں پہ حکومت چلائیں. دیکھیں, حکومت جو ہے اس وقت وہ ایسے اقدام کر رہی ہے جو عوام دوست نہیں ہے, جو عوام کے مخالف ہے, لیکن ان کی خوش قسمتی ہے کہ اپوزیشن انہیں ملی پہلے PDM کی صورت میں, وہ اس وقت بھی ان کا اقتصادی پروگرام اور موجودہ حکومت کا اقتصادی پروگرام ایک جیسا ہی ہے, سیاست پہ وہ مختلف ہے. تو ہمارے خیال میں آپ ایک نئی اپوزیشن, ایک نئی سوچ کو, ایک نئے اتحاد کو سامنے آنے کی ضرورت ہے, اور ہم وہ خلاف کرنے کی کوشش کر رہے ہیں. پاکستان میں سیکولر سوچ کو آگے بڑھانے کی کوشش کر رہے ہیں. فاروق صاحب, ہم ایک مرتبہ پھر آ رہے ہیں بحریہ ٹاؤن کے ایشو پہ کہ کیا واقعی ملک ریاض اتنا طاقتور ہے کہ اس کے سامنے تمام ادارے, اس کے سامنے حکومتیں جو ہیں وہ ہمیں کمزور ہوتی ہوئی نظر آ رہی ہیں کہ وہ اس کے سامنے گھٹنے ٹیکنے پہ مجبور ہیں؟ کیا واقعی ایک سرمایہ دار اتنا پاورفل ہوتا ہے؟ ایسا لگتا ہے کہ ملک ریاض نے ریاست کے اندر اپنی ریاست بنائی ہوئی ہے, ایک اپنی اس کی حکومت ہے, اور وہ اسی کے مطابق ہی چلتا ہے. وہ ماضی میں تمام حکمران جماعتوں کو جو ہے وہ پیسے دیتا رہا ہے, وہ چاہے آصف زرداری صاحب ہوں, وہ عمران خان صاحب ہوں, وہ چاہے میاں نواز شریف صاحب ہوں, ان سب کے ساتھ وہ تعلقات بھی رکھتا ہے, کیونکہ اس کی اپنی جو امپائر ہے, جو ملک ریاض امپائر ہے اس وقت, وہ بالکل ایک چھوٹی سطح سے اٹھ کر وہ اس سطح پر چلی گئی کہ وہ حکمرانوں کے, حکومت کے, ریاست کے کنٹرول سے باہر جا کر وہ اپنی طرز پر ان کو چلانے کی کوشش کر رہے ہیں. یہ دیکھیں 460 ارب روپے نے جرمانہ ہوا, کیا جرمانہ انہوں نے ادا کیا, اور وہ جرمانہ ہی ثابت کرتا تھا کہ سندھ کی زمین انہوں نے غلط طریقے سے اپنے نام پہ کرائی ہے. سپریم کورٹ کے فیصلوں کو نہیں مانتے, اور ابھی انہوں نے کوشش کی کسانوں کو اٹھانے کی. دیکھیں, ایک بات بالکل واضح ہو گئی ہے, آپ چند سرمایہ دار سیاستدانوں کو خرید سکتے ہیں, ملک ریاض صاحب یہ چند لوگ خرید سکتے ہیں, لیکن عوام کی تعداد کو خرید نہیں سکتے. سدھیوں نے یہ کر دیا ہے, ان کی بڑی تعداد نے ثابت, وہ بکنے والے نہیں ہیں. آج جس طرح عین شاہ نے گرفتاری دی ہے کہ ثابت کرو میں دہشت گرد ہوں, یہ طریقہ کار ہے اس کو جواب دینے کا اور مزاحمت کرنے کا. اچھا فاروق صاحب, آپ پیپلز پارٹی کے کردار کو کیسے دیکھ رہے ہیں؟ پیپلز پارٹی ہمیشہ جو ہے وہ سندھ کے لوگوں کے ووٹ پہ آئی ہے, اور آج پیپلز پارٹی جو ہے وہ ہمیں نظر آ رہی ہے کہ وہ بحریہ ٹاؤن کے ساتھ کھڑی ہے اور سندھ کے لوگوں کے ساتھ نہیں کھڑی ہوئی. پنجاب میں تو آپ نے اس کا حشر دیکھ لیا KPK اور بلوچستان میں. اب اگر سندھ میں کے لوگوں کے ساتھ پیپلز پارٹی کھڑی نہیں ہوتی تو پھر آپ ایک طرز نگار کی حیثیت سے, ایک دانشور کی اور ایک پولیٹیکل ورکر کی حیثیت سے پیپلز پارٹی کے مستقبل کو کیسے دیکھ رہے ہیں؟ دیکھیں, یہ پیپلز پارٹی کو ایک زبردست ٹھوکر لگی ہے, جو 1 لاکھ سے زیادہ لوگ جو ہے وہ بحریہ ٹاؤن کے باہر پہنچے,
उस बैरियर टाउन के बाहर जिनको ये सपोर्ट कर रहे थे, जिनको तरक्की के नाम पर ये हर किस्म की रियासती अमदाद फराहम कर रहे थे। और अब उनके कहने पर ये 10,000 लोगों पे FIR काटना और अली वजीर को गिरफ्तार करके रखना, ये कोई इनके वतीरे थोड़े हैं। बिलावल कहता कुछ है, करता कुछ है। बिलावल की क्रेडिबिलिटी अब एट स्टेक है इस वक्त कि वो किस नजर से देखा जा रहा है। जो उसकी क्रेडिबिलिटी थी, यंग, प्रोग्रेसिव, डेमोक्रेटिक, सेकुलर और एक नया उठता हुआ सियासतदान, वो सारे जो उसकी पहचान है वो ठोकर खाती हुई हमें नजर आती है मौजूदा सूरत-ए-हाल में। इनको अपनी पॉलिसियों को तब्दील करना पड़ेगा। ये पुराने रवायती ढंग से पीपल्स पार्टी को कंटिन्यू नहीं कर सकते। ये सोचना कि सिंध तो हमारी विरासत है, विरासतें फिर बहुत जल्दी टूट जाती हैं और उनका पता भी नहीं चलता। और मैं समझता हूं कि पीपल्स पार्टी अगर रास्ता बदलेगी नहीं तो लोग पीपल्स पार्टी को जो है वो एक तरफ करने की तरफ जो है वो आगे बढ़े। बहुत शुक्रिया फारूक तारिक। ज़ैन शाह जी अॼु गिरफ़्तारी के हवाले से लाहौर में थींदड़ एहतजाज के हवाले से तमाम तर मामले ते पीपल्स पार्टी जो कहिड़ो मौक़िफ़ आहे। प्रोग्राम के हिन समय असांखे ज्वाइन किया है पीपल्स पार्टी सिंध जो सदर जनाब निसार अहमद खोड़ साहब। निसार अहमद खोड़ साहब, प्रोग्राम में खुश आमदीद सर। जी मेहरबानी। निसार साहब, सब खां पहिरियां ज़ैन शाह जी की गिरफ़्तारी खे अवां कीअं था ॾिसो? मूंखे इहा ख़बर कान्हे, मां हिन महिल आहियां हैदराबाद, वञा थो लाड़काणे। मूंखे ख़बर न आहे त हुनजी गिरफ़्तारी कहिड़े बुनियाद ते थी आहे या कॾहिं थी आहे, मूंखे ख़बर न आहे। अच्छा, ज़ैन शाह जी पाण मुरादो अदालत में पेश थी, उन ज़मानत करण जे बदिरां गिरफ़्तारी पेश कई आहे त असां ते दहशतगर्दी जा केस दाख़िल थिया आहिनि ऐं गिरफ़्तार पे त पोइ त पाण पेश कई अथसि साईं। जेकॾहिं हुन ते को केस हुयो जंहिंमें ज़मानत जे बजाए वञी पाण सरेंडर कयो अथसि, मां सम्झां थो उन खां पुछणु वधीक बहितर आहे। बाक़ी असां त शायदि अटैम्प्ट पाण कोन कई आहे त को ज़ैन शाह खे गिरफ़्तार कयूं। निसार साहब, अॼु बिलावल भुट्टो ज़रदारी साहब नोटिस वरितो आहे त जेके बेगुनाह कारकुननि जी गिरफ़्तारी थी आहे उन्हनि खे फौरी तौर ते रिहा कयो वञे। हिकु तरफ़ अवां नोटिस असां अॻ में ई चयो हुसीं जी त जेके वायलेंस जिन कयो आहे जी जिन वायलेंस कयो आहे जी जी असीं उन्हनि ते केस हलाईंदासीं ऐं जेके उन्हनि सां गॾु ॿिया जिन जा नाला अची विया आहिनि उन्हनि जे लाइ इन्वेस्टिगेशन थी चुकी हूंदी ऐं थियण खां पोइ बिलावल साहब उनजो चीफ मिनिस्टर साहब खे चयो हूंदो त जेके गुनाहगार न आहिनि उन्हनि खे तव्हां छॾियो। केतिरा इन वायलेंस में केतिरा शामिल हूंदा, केतिरो तादाद थी सके थो? ॾिसो मां होम मिनिस्टर कोन आहियां, मूंखे गिरफ़्तारनि जी टोटल अंग जी बि ख़बर न आहे, लेकिन असां चयोसीं ॾिसो न गिरफ़्तारनि खे तव्हां इशू बनाइण जी हरगुरू था कोशिशि कयो। न पर निसार साहब, अगरि 10,000 माण्हुनि ते केस दाख़िल थींदो तव्हां नथा सम्झो त इहो इन सवाल नथो ठहे 10,000 माण्हुनि ते? निसार साहब, अवां ई ॻाल्हायो पिया। हा त पोइ तव्हां छो था ॻाल्हायो बाबा? मुंहिंजो जवाबु पूरो त थिए न। जी प्लीज़, जवाबु पूरो त थिए न बाबा। जी प्लीज़। ईअं थोरी कयो हरगुरू खां मूंखां यार। जी निसार साहब, बस ठीकु आहे साईं। निसार साहब, 10,000 माण्हुनि ते केस दाख़िल कयो आहे सिंध हुकूमत? थियो हूंदो 10,000 केस, माण्हू 10,000 ते थियो हूंदो, पर जेकॾहिं असांखे गिरफ़्तार करण जी नियत हुजे हा त असां उन्हनि खे फैसिलिटेट थोरी ई कयूं आहे। असां उन्हनि खे जॻह ठाहे ॾिनीसीं, असां उनजे मथां शामिया न ॾिनासीं, पाणी वाणी जो बंदोबस्तु थिए त किरूं करण जी ॾिनोसीं मोकिलियो। असां उन्हनि खे रोक कान कई, रस्ते में रोकथाम थी, असां त उनखे फैसिलिटेट कयोसीं त बाबा तव्हांजो जमहूरी हक़ आहे, तव्हां एहतिजाज कयो। असां रिएक्शन तॾहिं कयो जॾहिं हुननि बाहि ॾिनी, ऐं बाहि ॾियण वारा ज़रूरु हिते ई हुया न, हिते ई आया हूंदा न। अवां सम्झो पिया त इहे क़ौमपरस्त हुया, उहे सियासी कारकुन हुया जिन जे लाइ? मुंहिंजा बाबा ॻाल्हि इहा आहे त जेकॾहिं बाहि ॾियण वारा क़ौमपरस्ती दोस्त कोन हुया जी त पोइ ही दोस्त उन्हनि जे लाइ मुज़ाहिरो छो पिया कनि? जॾहिं उन्हनि सां लातालुकी ॾेखारी अथनि त असां सां न हुया त पोइ उन्हनि जे लाइ एहतिजाज बि न करणु खपे वधीक। अच्छा जी बिलावल साहब, निसार साहब, अॼु पंहिंजो जलाल महमूद शाह जेका ॻाल्हि कई आहे उहो त चए थो त असां त चऊं था पिया त जेके वायलेंस में आहिनि उन्हनि खे गिरफ़्तार कयो, असां त केस दाख़िल खां वधीक था चऊं त असां गिरफ़्तार कयो, पर अवां हिकु सियासी कारकुन जे मथां केस दाख़िल पिया करियो। ॻाल्हि न कयो न, ॻाल्हि बहस न कयो। धरनो साईं जन हयो जी, धरने जो नतीजो इहो निकितो त उते बाहि लॻी।
हाणे उनजी रिस्पॉन्सिबिलिटी कंहिं ते विझूं? त अव्हां चओ पिया त जी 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 जिन बाहि ॾिनी उहे असां मां न आहिनि जी ठीकु आहे जेकॾहिं असां मां न आहिनि त पोइ इन्हनि लीडर साहिबान खे उनजे लाइ एहतिजाज जो बि ऐलान न करणु खपे हा न जॾहिं उन्हनि जा न आहे त ठीकु आहे न पर उन्हनि जी बाक़ी ॿियनि ते जेके केस थिया आहिनि उनजे लाइ असां उथंदे सां चयोसीं असांजी इन्वेस्टिगेशन थियणु ॾियो असां उन्हनि जे करे न आहियूं असां उनखे कोन था गिरफ़्तार रखणु चाहियूं तव्हां सम्झो पिया त ज़ैन शाह बि हुन वायलेंस में शामिल हो जंहिं ते केस दाख़िल कयो वियो दहशतगर्दी साईं मूंखे ख़बर न आहे मां उते मौक़े ते हुयुमि कोन ऐं उन में हुया या न हुया उहो थी सघे थो तव्हांखे वधीक ख़बर हुजे मूंखे न आहे ख़बर वॾी महिरबानी निसार अहमद खोड़ साहब असांखे वक़्तु ॾियण जी नाज़रीन मां पीपल्स पार्टी सिंध जे सदर निसार अहमद खोड़ साहब जो मौक़िफ़ ॿुधो प्रोग्राम जे हिते वक़्तु पंहिंजी पुॼाणी ते पहुचे थो असद मुमताज़ रेड खे ॾींदा इजाज़त अल्लाह वाहे